साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवालाः स्वयाबियाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह छम्ह साहित्यकार भाजुलिसे झीसं नापलाये त्यनागु जुल। वय्कः खः भाजु हितकर वीर सिंह कंसाकारजु। वय्कःया 49 दँ न्ह्यः पिकानादीगु बाखं सफू मिजलाया अंग्रेजी भाषां सफू पिहां वःगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस झीसं वय्कःया साहित्यिक यात्रायात कयाः खँल्हाबल्हा याये त्यनागु जुल। अझ नं धायेगु खःसा वय्कलं व इलय् हे यक्व हे सफू च्वयादीगु जुल। गथे मिजला, अगिमथ, पौभा लगायत यक्व हे सफू च्वयादीगु झ्वलय् झीसं वय्कःया साहित्यिक यात्रायात कयाः थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। हितकर दाइ, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। यक्व सुभाय्। आः दकलय् न्हापालाक दाइया थ्व मिजला सफू, व इलय् पिहां वःगु सफू, आः चाहिँ अंग्रेजी भाषां मिजला धकाः पिहां वल। हितकर, आः छिगु पति थ्व सफूयात चाहिँ झी प्राध्यापक डाक्टर तेजरत्न कंसाकारजुं अनुवाद यानादिल, नापं नेवाः अमेरिकन दबूपाखें पिहां वःगु झ्वलय् आः अंग्रेजी भाय् सफू स्वयादी धुंकाः चाहिँ छितः गथे थुल? आः अथे का, थ्व खला जिं चाहिँ झी नेपाल संवत् 1084 अगिमथ सफू पिहां वल। आः अगिमथ पिहां वये न्ह्यः नं आः यक्वं झी भाषा क्षेत्रय् सनाच्वनागु कारणं यानाः आः उ इलय् प्रजातन्त्रय् 7 सालय् वये धुंकाः 17 साल पञ्चायत ई वये न्ह्यः तकया दुने गु झीसं चाहिँ अन्तर कलेज, अन्तर हाई स्कुल सम्मेलन याना वया। उ याना वये धुंकाः कलेज कलेजय् नेपाल भाषा तयेकेगु विषयलय् जुल, नेपाल भाषाय् हरेक सम्मेलन याना यंकेगु जुल। थुकिं चाहिँ विद्यार्थीत ग्वाकाः यंकेगु, साहित्यिक नं पिदंकेगु, भाषासेवी नं कथं पिदंकेगु। व ल्याखं वं वं लिपा जब जिं चाहिँ 1000 चाहिँ झीत 80 न्यायेके धुंकाः 50 दँ 60 दँ लिपा तिनि अले जिं चाहिँ साहित्य च्वयेगु। कर्पिन्त, विद्यार्थीत, पासापिन्त चाहिँ यक्वसितं च्वयेगु प्रेरणा बिया, च्वये माल धयाच्वना। तर थःम्हं लिपा तिनि च्वया। उकिं व इलय् 1084 अगिमथ 12 पुकी बाखं दु। व पिहां वये धुसेंलि अनं लिपा 4 दँ 5 दँ लिपा च्वच्वं ला वनाच्वनागु जुल। अले थ्व चाहिँ जिं मिजला सफू धकाः गुपु उकी चाहिँ बाखं दु। व पिहां वये धुंकाः आः थौं 45 दँ लिपा अंग्रेजीं छाय् पिहां वल, न्हापा छाय् पिहां मवल, अज्याःगु ला यक्वं न्ह्यसः नं पिदनीगु जुल। व सिलसिलाय् थःगु साहित्यिक जिन्दगी ला साहित्य भाषा क्षेत्रय् पाना वयाच्वनागु जुल। व ल्याखं चाहिँ यक्व हे पासापिन्सं नं अंग्रेजीं नं अनुवाद यायेमाल छिगु बाखं सफू नं धाइ। अले उकी मध्ये जिमिगु डाक्टर छि प्रोफेसर डाक्टर तेजरत्न कंसाकार कसाःया नातां जिमि थःगु हे गुथि छगू हे। अय् धकाः दाजुकिजा सत्तीपिं मखु, तर गुथिया नातां जिपिं छगू हे परिवार थें च्वनाच्वनापिं जुल। अले वय्कलं नं मखु, यक्वं चाहिँ पिकायेमाल, छिगु नं बाखंत यायेमाल धयागु खँसेंलि, जुसेंलि अनं लिपा जिं थ्व हे अगिमथ व मिजला निगुलिं सफू वय्कःयात नं बिया। अले वय्कलं ला ब्वना नं धुंकूगु न्हापा हे। अले वय्कलं चाहिँ छु धयादिल धाःसा थ्व अनुवाद जिं आःयात अगिमथ दकलय् तःपौ नं जुल। दकलय् चिहाकः गुपु जक बाखं दुलिं जिं थुलिं ल्यये धयादीबलय् जिं वय्कःयाके न्ह्यसः नं तया। व छु ले धाःबलय् आः अंग्रेजीं ला अनुवाद यायेगु धाल। न्ह्यागु सफू अंग्रेजीं अनुवाद यानाः पिने पिहां वनीगु बखतय् विदेशीतय्गु साहित्यिक क्षेत्रय् गुलित प्रभाव लाइ ले अथवा यय्की ले कि मयय्की ले? हानं अथे अंग्रेजीं अनुवाद याये साथ कि विदेशीया साहित्यिक क्षेत्रय् ब्वय् छिं ले कि मछिं ले, बांलाः ले कि बांमलाः ले धकाः वय्कलं न्यनाबलय् मखु, थ्व चाहिँ लायक जू। थ्व मिजला सफू चाहिँ जिं अनुवाद याये धकाः वय्कलं यानाः धात्थें वय्कलं धयाः गुलिचां मरुबलय् छपु छपु यायां सुरु नं यानादिल। उकिं दच्छि हे मदुनि वय्कलं थ्व अनुवाद क्वचाय्कादीगु नं। तर वया सिलसिलाय् चाहिँ वय्कलं ला क्वचाय्का ला दिल। अले वय्कलं बराबर जिके न्यनं न्यनी, जिं गु थ्व अगिमथ सफुती छ्यला तयागु बाखंत अथवा उकी तयातयागु शैली, अले आपाःस्यां चाहिँ जिगु बाखं स्वयाः अगिमथया समालोचना च्वयादीबलय्, भूमिका च्वयादीबलय् प्रोफेसर दाजु आशाराम शाक्यजुं अन निगूगु सफू थ्व मिजलाया आलोचना या समालोचना या चाहिँ भूमिका धाइ प्रोफेसर डाक्टर चाहिँ सुन्दरकृष्ण जोशीं याये धयादिल। जुइ धुंकाः चाहिँ वय्कःपिन्सं थ्व गु बाखंयात कयाः धयागु खः धायेबलय् वय्कः चाहिँ विषयगत, विशेष यानाः वय्कःयागु विषयवस्तु खः। व विषयवस्तु घटना प्रधान मजुसे वय्कःया चरित्र प्रधान जूगुलिं गाक्क हे थुकी चाहिँ इन्टरनेसनल इम्प्याक्ट लाः वनी धइबलय् उकिया प्रभाव विश्व साहित्यय् नं लाःवनी। अय्‌जूगुलिं थ्व मिजला सफू यक्व हे लायक जू धकाः पिदनीगु नं खँ जुल। अले थ्व खँ सिसेंलि निम्हप्यम्ह पासापिं, एक त ला आः झी अमेरिकाय्, अस्ट्रेलिया, न्युजिल्यान्डय् थाय् थासय् च्वनाच्वंपिं नेवाःत नं दु। उकिसनं झन अमेरिकाय् जक निगू स्वंगू संस्था, गुम्हस्यां नेवाः अमेरिकन दबू धाल, गुम्हस्यां हलिं नेवाः दबू धाल, गुम्हस्यां चाहिँ झी थ्व विभिन्न नि होला, अमेरिकाय् निथाय् स्वथाय् चाहिँ झीसं चाय्‌कातःगु जुल, छगू संस्था जुल। जूबलय् जब थ्व केशरमान ताम्राकारजी पुलांम्ह उकिया नायः, नेवाः अमेरिकन दबू शिकागोय् खनी वय्‌कःपिं, उकिं सीसातके वय्‌कलं जितः चाहिँ का थथे थथे न्यना। अय्‌जूगुलिं आम सफू छिं चाहिँ जितः तुरुन्त हे बियादी फु ला, अंग्रेजी अनुवाद जू आःयात धकाः बियाः निन्हु दुने वय्‌कलं क्वःछिनादिल कि जिमिसं थ्व सफू पिकाये। अले जिं वय्‌कःयात गय् डाक्टर तेजरत्न साहेबयात जिं अनुरोध यानागु खः। पिने ब्वये लायक जुल कि मजू, पिने ब्वयेगु झी नेवाः भाय्‌या खला चित्र दाइपिनिगु, अनंलिपा आधुनिक कालया काये बखतय् चाहिँ आधुनिकय् नं छगू बाखं पिदने धुंकाः छगू हलचल हे जूगु दु उ इलय्। 84 या ई व 90 या धायेबलय् आः ला झी ला 50 दँ न्ह्यः जुल। झन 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 55 दँ 56 दँया चाहिँ व अवस्थाय् यक्व हे हलचल जुल, छगू न्हू ट्रेन्ड हइच्वन धाल। आः व हे खँ गुलि तक पचय् जुइ ले विश्व साहित्यय् नं, पिने ब्वयेत नं धकाः केशरमानजीयात नं जिं जब थ्व डाक्टर तेजरत्न जिं छपु छपु यानाः गुपुया चाहिँ च्वयाः बिया हये धुसेंलि वय्‌कःपिन्त छ्वयाबिया। छ्वयेसाथ कि वय्‌कःपिनिगु नं अन चाहिँ मिटिङ च्वन, मुँज्या च्वन। अमेरिकन दबूया, नेवाः अमेरिकन दबूया च्वने धुंकाः वय्‌कःपिन्सं तुरुन्त हे क्वःछित, थ्व एकदम हे जिमिसं ब्वये छिंगु। जिमिसं थ्व ला लिपा वनाः थ्व चाहिँ छु अनलाइनय् नं तयाबी, सफू न्याये मफुपिं नं दइच्वनी, खला विदेशय् न्याये मफुपिं दइ ला मखुत। तर व सफू गन गन जक दइ ले? अय्‌जूगुलिं जिमिसं विश्वया थाय् थासय् चाहिँ जिमिसं थ्व लाइब्रेरी नं छ्वयाबी, अनलाइन नं तयाबी, थ्व लायक जू धकाः वय्‌कःपिन्सं क्वःछिनाः निन्हु स्वन्हुया दुने थ्व चाहिँ वय्‌कःपिन्सं छापय् यानादिल। अनं लिपा वलाः अले थ्व फुक्क हे सेटअप। अय्‌जूगुलिं छिं नकतिनि न्यनादी थें तुं आः छम्ह साहित्यकारया नेपाल भाषां च्वयातःगु सफू पिने विश्वया साहित्य ब्वये लायक जू धासेंलि थःत भचा गौरव तायेगु नं स्वाभाविक जुल। उकिसनं चाहिँ अंग्रेजीं उकी चाहिँ उल्टा यायेबलय्, अनुवाद यायेगु बखतय् आः झी नेवाः भाषाय् चाहिँ जिं गुकथंया छम्ह क्यारेक्टरया चरित्र प्रधान धकाः गु डाक्टरसाहेबपिन्सं या समालोचकपिन्सं धाइगु खः। छम्ह छम्ह उकी दइच्वंपिं पात्रत, गुम्ह मिसा पात्र जुइ, गुम्ह मिजं पात्र जुइ, गुम्ह चाहिँ हानं प्राकृतिक रूपं गथे छपु बाखनय् ला जिं थः तिमिलाया जःया रूपय् नं जिं प्रकट यानागु दु, सिद्धिदासया बाखनयात कयाः पामलः बाखनय्। अय्‌जूगुलिं व प्रयोग यानातःगु शब्दयात अंग्रेजीं अनुवाद यायेबलय् अःपुइ ला कि अःपुइ मखु धकाः अले तेजरत्न डाक्टरसाहेबं चाहिँ गु उकी अनुवाद याना वनाबलय् आः गुं गुं चाहिँ आः जि तिमिलाया जः सुत्त दुहां वया, तिकिझ्यालया दुहां वया, थ्व धायेसाथके लुखां दुहां वया थें ला मखु। उइत अंग्रेजीं अनुवाद यायेबलय् थाला थाकुइगु खः खनी। अले उकिसनं चाहिँ छम्ह मिसा पात्रयाके, गुम्हं चाहिँ अन दइच्वंपिं विभिन्न पात्रत, गथे आः जिगु दकलय् न्हापांगु हे पति नमिं ग्वाःगु सर्गः धाल। उकी चाहिँ छम्ह पाइलट ला मदइ, नचम्ह नकतिनि ब्याहा बाय् याः, मचा तिनि छम्ह दुम्ह। तर व विधवा जुइ न्ह्यः हे पाठकतय्‌सं ला, ब्वंपिन्सं ला लिपा च्वनाः छु जुइत्यंगु दु धाये फइ ला मखुत। मखु ला, व बाखंया थःगु चाहिँ गुम्ह बाखं च्वमि च्वइबलय् उकी दइच्वंच्वनीगु अले छु जुइत्यंगु थें, आः छु जुइत्यंगु थें। व याये न्ह्यः हे छम्ह मिसायाके वइच्वंच्वनीगु गु खः भाःतलिसेया, मचा मरुबलय् तक भाःतं उइत तिरस्कार याःगु खँ, मचा दये सुसांनिसें म्ह्याय् छम्ह दसांनिसें उइत चाहिँ गु आसक्ति दु, थः कलाःयात यः धाःगु। तर अज्याःगु चाहिँ वं वर्णन यायां वनीबलय् उइ नुगलय् गु गुनगुन गुनगुन नइच्वनीगु खः। व अवस्थाया प्रकट यायेगु चाहिँ अनुवाद याये अःपु मखु खनी धइगु चाहिँ स्वयं झी तेजरत्न डाक्टरसाहेबं नं स्वीकार यानादी का। अय्‌जूगुलिं अय्‌नं उकी चाहिँ झी लिसा लिसा कयाः गु वाक्य खँपु ल्हाइगु खः, उइत अनुवादय् लिसा लिसा कयाः धाये ला मछि अन। अय्‌जूगुलिं आः छगू स्वये मानि छु ले धाल धाःसा केशरमान ताम्राकारपिन्सं थ्व सफू ला पिहां वल। अझ उकिसनं उखुन्हु चाहिँ गु शनिबारया इलय् अन नं झी विमोचन नं जुल। अन हे नेपाःया निंतिं कन्सुल जनरल गुम्ह विदेशी खः, अमेरिकायाम्ह खः, वय्‌कलं बांलाक ननं वाःगु दु धाल। आः थ्व सफूयात कयाः विदेशय् च्वंपिं साहित्यिकतय्‌सं उकी छ्यलातयागु विषयवस्तु जुल, छम्ह पात्रया चाहिँ मनोस्थितित, उइ मनोभावनायात गुकथं विस्तृत जुयाच्वंगु दु। नेवाः भाय्‌यात उल्टा यानाः डाक्टरसाहेबं चाहिँ गु तेजरत्न डाक्टरसाहेबं यानादीगु, उकिया इम्प्याक्ट वय्‌कःपिन्सं गुलि यय्‌कल ले? उकिया छु प्रतिक्रिया दु ले? खला झीगु स्वभाव छम्ह नेवाः, झीसं नेपाल भाषाया थःगु तजिलजि, थःगु संस्कृति, थःगु रीतिथिति, थःगु रहनसहन, झीगु समाजया व्यवस्था, झीसं गु उकी व्यक्त यानाच्वनाच्वनीगु खः, व इमिगु परिवेशय्, युरोपियनया परिवेशय्, अमेरिकनतय् चाहिँ सामाजिक परिवेशय्, व ग्लोबल तालं चाहिँ वनीपिं पात्रतय्‌गु अन खँ वइच्वंच्वं नि, व गुलि ति यय्‌की आः व छगू स्वये बाकि दनि। अय्‌नं आः लसताया खँ जुल। आः छिं चाहिँ आः थुलिमछि सफू च्वयादीगु दु, अथे पाठ्यपुस्तकया नं सफू च्वयादिल। आः छिगु पति पारिवारिक रूपमा पृष्ठभूमि धायेगु खःसा ला बाज्या नं च्वमि, बाः नं च्वमि। च्वमि चाहिँ अथखं गय् जुल धाल धाःसा वास्तवय् चाहिँ झी योगवीर सिंह, गुम्ह चाहिँ आः झी पुनर्जागरण कालया नेपाल भाषाया राणातय्‌सं गु 104 दँ तक क्वत्यल, मखु ला। अज्याःगु इलय् नेवाःतय्‌त आः छगू कथं पृथ्वीनारायण शाहं त्याके धुंकाः शाहवंशय् नं अझ इमित चाहिँ हानं राणातय्‌सं प्रधानमन्त्री हैसियतं शाहतय्‌त, शाहजुइत थः यःथें कदामरी म्हितके थें तयाः गु इमिसं शासन चले यात। व इलय् ला आः झी नेवाःतय्‌त ला सह मयाः जुया जुल। एक त झी नेवाःतय् भाषा, संस्कृति, व झीगु चाहिँ जातीय पहिचान गुलि नं दु खः, नेपाः नाप स्वानाच्वंगु राष्ट्रिय स्तरीय जुल। अय्‌जूगुलिं व अवस्थाय् योगवीर सिंह थें ज्याःम्हय्‌स्यां चाहिँ मिस्तय्‌त नं च्वमि पिकायेगु, मिस्तय्‌त नं शैक्षिक क्षेत्रय् क्वकायेगु, अथवा चाहिँ धाये झीगु भाषाया क्षेत्रय् वइच्वंगु, खला योगवीर सिंह जक मखु, सिद्धिदास हे जुल, निष्ठानन्द बज्राचार्य जुल, जगतसुन्दर मल्ल हे जुल, अथवा झी यलय् चाहिँ धर्मादित्य धर्माचार्य थें ज्वःपिं जुल। वय्‌कःपिन्सं थुकिया निंतिं नं यक्व कुतः ला याःगु दु। अय्‌नं उ इलय् छपु कविता च्वयाः, गथे धर्मसार धकाः योगवीर सिंहं छपु कविता पिकायेत च्वयेगु वय्‌कलं यानादिल। तर वय्‌कःया सिक्क मिलय् जूम्ह पासा भाग्यं जिमि बाज्या जुल, भवानी वीर सिंह। वय्‌कलं चाहिँ जिं पिकाये धकाः पिकयादीगु जुल। पिकाःबलय् च्वमि नं पिकाःम्हय्‌सित निम्हय्‌सित दण्डित यानाबिल। जेलय् जक मकुन, तर यंके धुंकल, अनं लिपामित बँ पुइकेगु। बँ पुइके धयागु ला आः तक नं झीगु गनं नं जर्माना याये धयागु ला, झीगु ला व्यक्तित्वय् आघात लाइगु ज्या जुल। तर गौरव छु ले धाःबलय् भाषाया निंतिं पिकयाब्यूगु बाबतय्, च्वःगु बाबतय् राणातय्‌सं गु कुनेगु अथवा ज्वनेगु अथवा बँ पुइकेगु धकाः न्यातकाः जक बँ पुइकूसां, झितकाः जक बँ पुइकूसां व ला यक्व हे जुल। आः थौंकन्हय् हिसाबं ला द्वलंद्वः जुइ धुंकल। उकिं अज्याःगु छगू गर्व लिपा तिनि जिं चाल, जिं नं सिल, ए, व ला जिमि बाज्या खनी। न्हापा मस्यू, अथे थें जिमि बाः दयावीर सिंह, आः परोपकार जन्मदाता जुल, मखु ला, दकलय् न्हापांम्ह हिदाता धाल। तर नेपाल भाषाय् नं वय्‌कलं निबन्ध च्वः धयागु जिं मस्यू। जि गुलिखे जिगु थ्व अगिमथः पिहां वये धुंकाः, मिजला सफू पिहां वये धुंकाः तक नं जिं हे मस्यू नि। बानं च्वइतःगु। बानं चाहिँ जिं नं च्वइतःगु दु ला, कन नं मदी। तर जब झी म्हसीका धल धकाः नेपाल भाषायापिं गुलि नं च्वमित दु। कवि, च्वमि, निबन्धकार, प्याखं मखु ला, कथाकार, सकसिगुं चाहिँ म्हसीका धकाः वःबलय् उकी जिं बाया नं खना, दयावीर सिंह धकाः खना। खनाबलय् बानं छु गय् जुयाः वल ले थ्व? सामाजिक क्षेत्रय् जक धकाः च्वनाच्वनागु। खला, वय्‌कलं चाहिँ जिमि छेँय् नं, जिमि मस्तय् निंतिं धकाः नेपाल भाषाय् गुलि नं पिहां वइगु किताबत दु। उ इलय् चाहे यलं पिहां जुइमा, ख्वपं पिहां जुइमा, झी येँनं पिहां जुइमा, चाहे मस्तय् निंतिं च्वःगु जुइमा, चाहे गुँ, माने बाखं प्याखं जुइमा, उपन्यास उ इलय् ला मवःनि। उकिं जिमिगु निंतिं धकाः अन छगू कथं पुस्तकालय धकाः नं थःगु हे छेँय् निजी। अन जिमिसं बराबर ला स्वया, तर जिमि बाया व च्वइतःगु जिं मस्यू। जब म्हसीका थ्व चाहिँ गु धलः पिहां वल, फणीन्द्र रत्नजीं चाहिँ उकी खनेसातके अले निबन्ध च्वःगु दु। तर बाया चाहिँ छगू छु धाःसा नेपालीय पोशाक, नेपालीय झीगु चाहिँ थ्व कापः थायेगु। व सुरुवात याये धुंकूगुलिं व हे विषयत कयाः वय्‌कलं निबन्ध च्वइतःगु जुया तुरुन्तमय् जिं उघ्रिमय् आशा सफू कुथि राजा शाक्ययात सम्पर्क तया, राजा शाक्य ला पासा हे जुल, वयात सम्पर्क तयाः ला दु धयाः अन वनाः जिं कया नं हया। थ्व प्रकारं जिगु साहित्यिक यात्रा भाषिक क्षेत्रय् ला जिमि बाज्याया हि, जिमि मांबौया हि दु धइगु चाहिँ जिं चाःगु जुल। उकिं जिगु साहित्यिक यात्रा मचाय्‌कं हे बाज्याया नं, बाया नं, आः मां जिमि चन्द्रलक्ष्मी हे जुल मखु ला। मां, आः मस्तय्‌सं त जिमित चाहिँ मामं थःगु भाषां ला व हे जुल नि, व इलय्। उकिं थ्व साहित्यिक यात्रा पारिवारिक गु छिं न्यनादीगु जूगुलिं आः थ्व जिगु निंतिं छगू तःधंगु गौरवया नं खँ जुल। आः छु च्वइच्वनादिया ले? आः ला अथे का, च्वइतय्‌गु ला जिं उलय् आः छिं न्हाचः ला तःगु सफू च्वइतः धयादिल। च्वइगु ला जिगु थःगु मौलिक हे कथं ला बाखं निगू हे जक सफू जुल, छगू ला अगिमथः जुल। तर छगू गौरव, आः गबलें नं उ इलय् गनं नं सम्मेलन जुइबलय्, गनं नं झी चाहिँ स्वसपासाय् श्रेष्ठ सिरपाः इनिबलय् नं साहित्यिकतय्‌त चाहिँ गु श्रेष्ठ सिरपाः धकाः स्वयम्भूलाल दाइनं तयाबियादीगु गु श्रेष्ठ सिरपाः खः। व ला छगू तःधंगु गौरव झीगु निंतिं ला विदेशय् पिहां वःगु, मखु ला, झी थ्व नेपालीया मदन पुरस्कार थें तुं, मखु ला, उकिया थें नोबेल पुरस्कार थें ज्वः हे झीगु चाहिँ छगू कथं झीगु निंतिं सन्तोष ला काये व हे खः लात। अय्‌जूगुलिं व इलय् तयातःबलय् जिं थ्व पुरस्कार काये उकथं ला गबलें च्वइगु ला खः हे मखु। अय्‌जूगुलिं जिं गुलि नं बाखं च्वयाः नं उलिमछि कलेजय् सम्मेलन याना वयासां नं हरेक सम्मेलन कलेज कलेजं न्यायेकेगु। दकलय् न्हापां चाहिँ व हे कलेजं चाहिँ झीगु लाइट म्यागजिनय् अंग्रेजी जक पिकयागु, नेपाली जक पिकेबलय् त्रिचन्द्र कलेजय् ब्वनाबलय् नेपाल भाषा तयेकेत यक्व हे कुतः नं याना, तये मतसेंलि, मबिसेंलि जिमिसं नं विद्रोह याना थ्व हे त्रिचन्द्र कलेजं आः जः धकाः पिहां वइ धकाः वइ हे अनुवाद याना छगू कथं भाय् हिलाः जः धकाः पिके। व पिहां वःसां चाहिँ हरेक कलेज कलेजय् छगू कथं दँय्‌दँय् पतिं कलेजं छगू दँपौ नं पिकाल, अनं लिपा वयाः सम्मेलन नं जुयावन। अय्‌जूगुलिं व अज्याःगु दँपौ पिकयाबलय् नं सम्मेलन जूसां नं जिं थःगु लेख कम याये, छाय्‌धाःसा मेमेपिन्त निं उत्साहित यायेमाः। थःगु लेख थाय् बीगु स्वयाः नं अय् धकाः वनाच्वनागु जुल। अय्‌जूगुलिं उकथं चाहिँ झीगु थ्व गुलि नं पिहां वःबलय् अगिमथः पिहां वल, झन उकी माथि, उकिसनं चाहिँ झीगु थ्व श्रेष्ठ सिरपाः नं 3 दँ लिपा, 84 पिकयागु जुल, 87 थ्यंगु बखतय् श्रेष्ठ सिरपाः नं लात। खला उकी नं दनि। छाय् ले धाःबलय् व अगिमथः सफू पिहां वःबलय् नं मिजल स्वयाः नं अगिमथः न्हापां पिहां वःबलय् उकी भति जिगु सेक्स नाप सम्बन्धित। तर अय् धकाः या झीगु समाजय् गथे छम्ह भिक्षु, वं थः भिक्षु जुइ धुंकाः जुइ न्ह्यः ब्याहा यात, मचा नं दत, म्ह्याय् नं दत। भिक्षु जुइ धुंकाः चाहिँ वं ला थःगु गृह त्याग हे याःम्ह जुल, परिवार हे त्याग याःम्ह जुल। उइ निम्तिं नं सकलें छगू हे परिवार थें विश्वयात वं परिवार थंकीगु अज्याःम्ह भिक्षुं म्ह्याय्‌या जोबन उकिं व आसक्तिं व म्ह्याय् तक हे मधयागु। उकिया गु विद्रोह जुइगु खः, उकी जिं पात्रत गु सिर्जना याःगु खः, व उत्साहित सेक्स ला मखुत। उकिं अज्याः अज्याः हे जुल, गथे हानं ताकु हुइ धाल, ताकु हुइ नं झीगु नं चाहिँ छु धाल धाःसा उकी बौम्ह प्याच्च मन्त, वं निम्हम्ह कलाः चिरिमां मेम्ह हल, थः न्हापायाम्ह कलाः न्हापा मन्त, मदये धुंकाः वं चाहिँ वं लिम्ह ल्यासेम्ह कलाः वं हल, तर थः नं मदये धुंकाः व ल्यासेम्ह कलाः ला विधवा जुल। आः वयापाखें न्हापापाखें दुम्ह गुम्ह तःधिम्ह काय् खः। आः व खनाः चिरिमां चाहिँ वजी। व विषयलय् जिं अन च्वयातयागु दु का। थथे थज्याःगु विषयवस्तु जूबलय् आः थ्व ला झीगु समाजय् ला मनिगु जुल। छाय् उकी दयाच्वंगु कुरीति खः। छु ले आः थौंकन्हय् आः झीत गणतन्त्र थ्यने धुंकाः बिचाः यात धाःसा न्हापाया सामाजिक परिवेशय् मिसाया भाःत सित धाल धाःसा वं विधवा जुइ, वं मेगु ब्याहा याये धइगु कल्पना ला तसकं ग्यानापुगु। समाज जक नं मखु, देशया निंतिं तसकं बांमलाः। तर थौं वयाः विधवा जुइ धुंकाः वं ब्याहा याये फु। ब्याहा याये धुंकाः नं मिजं मयल धाःसा, मिसां नं मिजं मयल धाःसा डाइभोर्स याये फु। डाइभोर्स उ इलय् नं दु। तर उ इलय् डाइभोर्स याःसां नं झी थें आः कानुनी रूपं जिमि निम्ह अलग जुयाच्वना धयाच्वने माःगु स्थिति आः वल। निम्हय्‌स्यां, अले वं उइत गु कानुनी प्रक्रियां इमित चाहिँ माने चाहिँ जीविका चले याये निंतिं स्वयेगु खः, व कानुनं मिले जुल। तर न्हापा ला अथे याये माल धाःसा, मयल धाःसा ग्वय् छगः, गु ग्वय् छगः तयाः जिमि मिजं मयल धकाः चाहिँ व छेँय् त्वःतूगु धाःसा मिजं सुकित हे काये माःगु मदु। वं चाहिँ ज्यू धाय्‌के हे म्वाः। अय् तयाः वने धुन धाःसा व पारपाचुकु ठहरय् जुइ। अज्याःगु अवस्थाय् झीगु सामाजिक अज्याःगु बन्धनय् थज्याःगु बाखंत पिहां वइगु बखतय् ला आः ला मनिगु जुल। अय्‌जुयाः जिगु व अगिमथः सफू पिहां वइबलय् पिहां वये धुन हे पास मजू। अबलय् ला मजिस्ट्रेट अफिस धकाः दु। स्वीकृति काये माःगु। थज्याःगु खँ कंगु बखतय् ला थ्व ला ब्यान। झन्डै झन्डै इमिसं जफत जक मयाः, ब्यान हे यायेगु। थ्व पित बी फइ हे मखु। जुजुं जुजुं 7 ला 8 ला 9 ला। जब 9 ला नं दत ला, 9 महिना ठ्याक्कै झी प्वाथय् दइबलय् मचा बुइकीगु अवस्था थें तुं हे दुसेंलि, अले उ इलय् ला जिं चाहिँ झीगु थ्व पिहां वइ जुल धकाः धयाः आगु पासा अमृतेश्वरलाल मल्लं खः। छगू वय् अगिमथः ब्वने धुंकाः खला थुकी चाहिँ दुर्गालाल दाइया थः भावना, अनं लिपा वयाः झी धुस्वां साय्‌मिया, अनं लिपा वयाः ईश्वरन दाइया, हला, थ्यां थ्यां वय्‌कःपिनिगु थःथःगु धारणा थुकी लानाच्वंगु दु। तर वय्‌कलं थ्व दुखनय् गु मि छ्यानाः व थुकथं चाहिँ भतिचा पचिन्दांगां थें तयाः, अय्‌सां उइत अश्लील भाषा, माने शिष्ट भाषां अश्लील शब्द प्रयोग मयासें धाये थें तुं अन चित्रय् नं वय्‌कलं अज्याःगु ला प्रयोग मयासें तया तइतले थ्व चित्रय् उइमि निंतिं तःधंगु घाःखः जुल। छापय् मजू, अझ ब्यान याये खँ जुल। तर गनं गनं लिपा वनाः जब बाइत अनुरोध याना, वय्‌कः झी परोपकार नाप सम्बन्धित जुल, अथे मजिस्ट्रेट नाप चाहिँ जुल, ए, थ्व सफू छिमिसं छाय् याये माः? कारण छु? थ्व पित बिल धाःसा थ्व गु नरिका अबलय् नेपाली भाषा प्रकाशनी समिति धकाः धयाः वं स्वीकृति बिल धाःसा तिनि पिहां वये माः। जुबलय् कन्हय् ला इमि हे समितित तःधंगु सरकारपाखें चाहिँ छुं नं कानुनी प्रक्रिया वय्‌कःपिन्त छु कारवाही जुइ फु धइगु ज्ञान वय्‌कःपिन्सं मयाः जुयाच्वन खनी। लिपा वनाः तिनि बल्ल तल्ल अज्याःगु ला भावना ला छुं मखु थुकी। अले तिनि थ्व सफू पिहां वल। तर मिजल सफू पिकयेबलय् धाःसा अथे अय् समस्या मन्त। दुला उकी नं दु। उकी नं विषयवस्तु छगू छगू वनाः धाःसा छगू कथं विद्रोह। व विद्रोह नं गन याः, व पात्रं नवइ, व मिसां चाहिँ नवानाच्वनाच्वनीगु। थ्व जुल, आः अय् छुं भतिचा समीक्षा। आः दाइ थन तक झाल, म्वःगु ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछाना। यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार भाजु हितकरवीर सिंह कंसाकार जुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। म्हय्‌काः साहित्यिक यात्रायात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।